जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं, जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं। अरे भूल हुई जो पश्चाताप की वो सब सुनाई देते हैं, जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं, जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं। आदरणीय मेरे अंकल जी, लक्ष्मण प्रधान जी, प्रमोद पाला जी, मनोज शर्मा जी, विकास शर्मा जी, अनिल मावई जी, तिवारी मेडिकल, बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। इस रागनी पर खुश होकर के पूरी कमेटी की तरफ से 1100 रुपए का इनाम दिया गया है। सभी का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। बोल दियो चाचा, दंगल कमेटी। भाई, पूरी दंगल कमेटी के लिए जोरदार ताली बजा दो सभी। प्रवीण भाई मिसिंग मार रहा माइक। आओ गुरुजी। उस पंचवटी पे लक्ष्मण ने, भाई पंचवटी पे लक्ष्मण ने सूपण की नाक उड़ाई। क्यों रावण पे दिया दोष लगा, अक राम की सिया चुराई। क्यों रावण पे दिया दोष लगा, अक राम की सिया चुराई। क्यों भाई बहन की इज्जत लुटे है किसे की, कर ले सहन बुराई। क्यों न्याय और अन्याय विचारो, लई राम ने मोल लड़ाई। क्यों न्याय और अन्याय विचारो, लई राम ने मोल लड़ाई। क्यों उन कुकर्म करने वालों को भी लोग भलाई देते हैं, जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं, जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं। भाई दुर्योधन को द्रौपदी जो, अरे दुर्योधन को द्रौपदी जो अंधे का अंधा ना कहती, केस खिंच लगी लात घात पे सर पे रंधा ना सहती, केस खिंच लगी लात घात पे सर पे रंधा ना सहती। भाई जेठ के आगे बहू की आंखें क्या शर्मिंदा ना रहती, रच दिया महाभारत बोल्या ने खून की नदियां ना बहती, रच दिया महाभारत बोल्या ने खून की नदियां ना बहती। उन जुआ खेलने वालों को भी धर्म दुहाई देते हैं, जिनका नहीं कसूर है क्यों लोग बुराई देते हैं, जिनका नहीं कसूर है क्यों लोग बुराई देते हैं। जा मिला अकबर ते, बात छुप छाप की थी। मान सिंह भी मिलने आया, बत घड़ियां बित विलाप की थी। मान सिंह भी मिलने आया, बत घड़ियां बित विलाप की थी। भाई घर आए का करया निरादर, भूल अपने आप की थी। सर में दर्द बताया गलती महाराणा प्रताप की थी। सर में दर्द बताया गलती महाराणा प्रताप की। भाई जख्म के ऊपर फेर जहर के नहीं निकाल देते हैं। जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं। जिनका नहीं कसूर उन्हें क्यों लोग बुराई देते हैं। भाई पृथ्वीराज संयोगिता को जबरन जाए उठाता ना, सपने में भी साउदीन को जयचंद यहाँ बुलाता ना। सपने में भी साउदीन को जयचंद यहाँ बुलाता ना। भाई होकर के मत भ्रष्ट कमठ गुरु अपना चरित्र गिराता ना। गजनी का सुल्तान यहाँ से बच के जिंदा जाता ना। गजनी का सुल्तान यहाँ से बच के जिंदा